सरपंच साहब, इस छोरे नै अर इस लुगाई नै, गाम की लुगाई सै, इसनै म्हारे गाम की बदनामी करवा दी। अर आज रात नै है ना, मन्नै ये दोनों सरेआम पकड़े सैं आपस में गुफ्तगू करदे होए। सरपंच साहब, हैं, बताओ, के रह गया म्हारे गाम में आपके होते हुए? कमाल की बात है। इस छोरे नै अर इस लुगाई नै ना गाम की कति बदनामी करवा दी, अर मेरे होते हुए इतनी घटिया हरकत। ओ शेर सिंह, तू पकड़ ल्याया, घणे दिन तै मन्नै भी तलाश थी इसकी। न्यू थूक बुलोए तै काम ना चाले सरपंच साहब। न्यू बताओ, इन दोनों का करणा के सै? शेर सिंह, म्हारे तै देश का कानून गलत बण रह्या सै। मान, मर्यादा, इज्जत, सब कुछ खत्म हो गया। सरपंच साहब, कानून की तो देखी जाओ, मन्नै न्यू बताओ, आपका फैसला के सै? शेर सिंह, फैसला यो सै, इस छोरे तै इस लुगाई की मांग भरवा दो, ना तो रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। वाह सरपंच साहब, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया फैसला सुणा सरपंच साहब। इसी लुगाइयां नै न्यूए सबक मिलना चाहिए, घरां का नाश कर री हैं। ठीक सै भाभी। सरपंच साहब। हाँ। या तो तेरी लुगाई। यो तो म्हारा नाश हो रहा।